नमस्कार प्रणाम, हम रिपोर्टर झाटू कुमार। आज के ब्रेकिंग न्यूज बा। बिहार के एगो गांव में एगो लड़का करेलस भंडारा। ई भंडारा खास ऐसे बा काहे कि भंडारा में खाली गांव के मर्द लोग के बुलावल गए रहे, औरत के ना। तो मर्द में बच्चा से लेके बूढ़ से लेके जवान ले सभे के बुलाव रहे, औरत के छोड़ के सभे के उगल खाए। आ खाए में जौन व्यवस्था रहे वो कुर्सी के व्यवस्था भाई ना रहे, काहे कोई पर खाए खियाओ खातिर जौन व्यवस्था रहे ओई में चटाई बिछावल गई रहे, बोरा बिछावल गई रहे, तरपाल ना तिरपाल बिछावल गई रहे, पुअरा बिछावल गई रहे। गांव के सभे लोग बैठ के बढ़िया से भर पेट खैलस आ खा के तुरंत वहीं से सुत गए। काहे के जौन लड़का भंडारा करावत रहे उ भंडारा के अंदर बेहोशी के दवाई मिला देले रहे। आ ई बात गांव के केहू के लोग के पता ना रहे। गांव के लोग खा के सुत गइल। आ जौन लड़का भंडारा करैले रहे ओकर पार्टनर रहल सब 5 गो 6 गो। गांव के लोग जैसे सुतल सब पार्टनर मिलके गांव के लोग के अड़ुआ निकाल रहे सन। अड़ुआ माने आड़ निकाल के बेच के ओकनी के करोड़पति बन गए सन रातों रात। तो सावधान रहो, सतर्क रहो, काहे के अगला अड़ुआ कहीं तहार मत निकल जाओ। तो केहू के भंडारा में जालो बिना बुलाहट के मत जालो, कार्ड लो तबे जालो, चाहे अंगी आवता केहू बोलावता तबे जालो। धन्यवाद। वीडियो अच्छा लागल तो लाइक करा और यही प्रकार के और वीडियो देखे खातिर चैनल के सब्सक्राइब करो आ कमेंट करके बताओ का ये बात में दम बा के ना। धन्यवाद। हम रिपोर्टर झाटू कुमार, कैमरामैन केहू नहीं खे। आज के बकचोदी होता समाप्त। जय हिंद, जय बिहार।